जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। संगवारी हो, आज होवत हे हमर परिवार में गोद भराई, मतलब सिधौरी के जेन हवय काम कार्यक्रम जेन हवय होवत हवय। तो देख सकथो आप मन ह कितना अच्छा अच्छा पकवान बनाए गए हवय सिधौरी में, जेन हे सात प्रकार के, नौ प्रकार के, पांच प्रकार के, जो भी आप मन पकवान बनात हव वो खिलाए जाथे, है ना। तो देखो हंडा में लेके आए हवय, उंखर माता पिता के यहाँ से जेन हे एक हंडा लेके आ रहिस हवय। अउ घर में भी बहुत सारा पकवान हमर घर बनाए हवय। अउ ये हरे हमर उनके चाचा ससुर के बहू ला जेन हे खिलावत हे सिधौरी। वैसे संगवारी हो, ये वीडियो जेन हे काफ़ी लेट हो चुके हवय, अउ ओ मन ला जेन हे बहुत सुंदर से बाबू हो चुके हवय। तो मैं ये सब पकवान के वीडियो रखा रहिस हे, तो आप मन के बीच में शेयर करत हव कि कैसे हमर छत्तीसगढ़ में जेन हवय बनाए जाथे। देख सकथो आप मन ह देहरौरी, लड्डू, खीर अउ फल फूल, कई प्रकार के जेन हवय यहाँ पे बने हुए हवय। तो मैं ह तो बता नहीं सकत हूँ, आप मन ह देख के अंदाजा लगा सकत हव। ठेठरी, खुरमी, खाजा अउ कुसली अउ ये बहुत सारा पकवान हे संगवारी हो, पूड़ी, खीर। तो ये सब ल जेन हवय ना बना के खिलाए जाथे सिधौरी में। तो सिधौरी के कार्यक्रम जेन हे होवत हे, वैसे हमर फैमिली में जेन हवय ना सिधौरी नहीं चला संगवारी हो, लेकिन खाए के रसम जेन हे परिवार में करथे, है ना। तो चलो फिर सब झन मन ह जेन हे खाइन हवय, हमू मन ह खाए हन, बहुत अच्छा लगिस हे। अउ बहुत सुंदर बाबू जेन हे होए हवय। ओखर बाद आप ला दिखात हव मैं ह, ये है हमर आंगन के बिही। बिही इतना ज़्यादा फले हवय कि का बताऊँ आप मन ला। अउ सब बिही जेन हवय ना, पूरा बाड़ी में जेन हवय बिही के पेड़, आम के पेड़, करौंदा के पेड़, अउ जामुन के पेड़, ये सब तो है। देख सकथो आप मन ह, ये छोटे छोटे हे थोड़ा से, लेकिन वो तरफ के मन ह बहुत बड़े बड़े हो चुके हे। अउ जब एक साथ जेन हवय पकथे संगवारी हो, त खवैया नहीं रहय, ऐसे हो जाथे। काबर कि मोर बाबू मन तो खाबे नहीं करय, अउ हमन ह इतना ज़्यादा हो जाथे, खा नहीं सकन। तो यही मैं आप मन ला दिखाना चाहत हूँ कि दो तीन पेड़ जेन हवय मोर बाड़ी में हे, तेन ला हमन ह खा नहीं सकथन। अउ सोच सकथव आप मन ह, हमन हर पंचायत में जेन हवय 5500, 400-400 जेन हे फलदार पौधा लगाए हवन, तो वो महिला मन ह कितना आमदनी करही। तो देखा यहाँ पर सीताफल भी हवय, तो सीताफल ला भी अउ बिही मतलब अमरूद दोनों ला जेन हे आज मैं ह तोड़ने वाला हूँ, जो भी पके पके हे वोला। तो चलो फिर दिखात हूँ आप मन ला कितना सारा तोड़े हव मैं ह ओला। ये देखो मंदिर के तीर में हे संगवारी हो, पेड़ भी है, तो ये देखो मैं तोड़े हूँ। अब बस अतने जेन रहिथे ना, अतने पन गेदराए वाले बिही ह, वो ज़्यादा मीठा लगथे मोला। तो सबला जेन हवय तोड़ दिए हव, अउ ये सीताफल ला भी तोड़ देथव। सीताफल बहुत ज़्यादा होत रहिस हे, लेकिन अभी जेन हवय अब झड़ती होवत हे। अब बहुत ज़्यादा खाए हन संगवारी हो, ये साल तो बहुत ही ज़्यादा, तीन चार पेड़ जेन हवय हमर बाड़ी के सीताफल मन ह जेन हे ना बहुत फले रहिस हवय। तो चलो फिर ये ला भी मैं ह तोड़ के लेके जात हव। अउ पहली जेन हवय ना सबला मैं ह पहले अपन भगवान मन ला ही खिला लेत हव, ओखर बाद फिर हमन ह खाथन, है ना। तो ये सब ला जेन हवय ना मैं ह खिलात हव। वैसे सीताफल के भोग लगाथे कि नहीं लगावय, आप मन जरूर बताहा मोला, है ना। देखो कितना सुंदर हवय सीताफल ह, इतने इतने बड़े साइज में जेन हमर बाड़ी के सीताफल ह रहिस हे। तो चलो फिर लेके चलत हन। अउ बाड़ी में कुछ कुछ लगाबे तो खाए के दिन ह जेन हवय बहुत ही अच्छा लगथे, सेहत के लिए भी स्वादिष्ट लगथे। काबर कि अभी तो हवय ठंड के मौसम संगवारी हो। तो ओखर बाद फिर मैं जात हूँ छत में। छत में सुखाए हवन हमन ह अंकरी, तो वही ला जेन हवय सकेलना हवय। ये देखव आप मन ह, गाय के लिए जेन हवय ना अंकरी धो के साफ सुथरा करके जेन हवय एला दरवाथन, ओखर बाद गाय ला खिलाथन। एखर से जेन हे हमर गाय ह बढ़िया से दूध देथे अउ हमन ला प्रॉफिट भी होथे। गाय के दूध ला भी हमन ह बेच देथन, घी होथे तो घी ला भी बेच देथन संगवारी हो। अउ जितना मात्रा में हमन ला घर म खाए बर रखना रहिथे उतना ही हमन ह रखथन। ये देखा बोर्ड ला, ये बोर्ड ह जेन हे निकाल दिए हे। एखर बाद फिर अभी आने वाला है 18 दिसंबर, तो मोला लगथे कि गांव में फिर से जेन हे अपन नया बैनर जेन हे एमा लगाही। अगर कोई भी समाज के मन ह अपन अपन जो धार्मिक पर्व होथे संगवारी हो, तो ऐसे ही लगात रहिथे हमर छत में। अउ आज मैं धो रही हूँ ये दे चाय मतलब कंबल ला, तो वही ला सुखा रही हूँ, वही ला देखे ला आए हूँ। अउ ये सब जेन हे बैनर पोस्टर यहाँ पे लगाए जाथे। अउ जैसे जैसे जेन त्योहार आथे, दशहरा, दीपावली में फिर से नया पोस्टर लग जथे। सब मन के अपन अपन जेन हवय जाति धर्म के अनुसार, अउ कोई भी राजनीतिक जेन पार्टी हे वो मन भी लगा देथे। तो मैं ह थोड़ा से झाड़ू लगाए हव, ओखर बाद आ गए हव मैं ह, ये देखो आप मन ला दिखात हव, तो ये है वो लड्डू गोपाल के लिए जो शॉपिंग करे रहे हंव, मतलब लिए रहे हंव, ऑनलाइन मंगा रहे हंव, वही ला आप मन ला दिखात हंव। काबर कि ठंड के मौसम आगे संगवारी हो, तो हमन ला तो ठंड लगथे, तो भगवान मन ला भी लगत ही ना। तो रोज के मैं सुला देत हंव भगवान ला, तो ओखर लिए ना बहुत अच्छा सेदरी जेन हे मैं हा खरीदे हंव। तो मोला अच्छा लगिस हे, तो मीशो से एला जेन हे मैं हा मंगाए हवं। यह रात के समय म जेन हे ना भगवान जो श्री कृष्ण कान्हा जी लड्डू गोपाल हे ना, वोला एमा सुलाहंव करके। अउ ओखर बाद फिर ये जो हे, ओखर लिए कपड़ा दिए हवय। अउ बहुत ही कम रेट म जेन इतना सारा जेन हे ओखर वस्त्र आगे हे। ये हे ओखर मुकुट, माला अउ जेन बांसुरी हे। अउ देखा, बहुत सुंदर सुंदर जेन हवय ओखर मन के पोशाक ह मिले हे, ड्रेस ह। तो एमा लगभग छः ड्रेस जेन हे मोला मिले हवय। देखव, यहाँ पे चार हो गए, पाँच अउ छः ड्रेस जेन हवय, बढ़िया से सुंदर से मिले हवय, छोटे बड़े साइज करके। अब ये है बिछौना, मतलब अगर हमर पास म बेड है ना कान्हा जी के लिए, तो एला हमन ह बिछा सकथन। साथ में दो ठो जेन हे ओखर लिए तकिया भी हवय। तो चला फिर मैं ह एला जेन हवय रख देथंव। वैसे अभी जेन हवय ना ठंड के मौसम हे, तो एखर काम हवय अउ उंखर मन के काम जेन हे नइ हे। अभी जेन हे उंखर लिए मैं ह ऊनी वस्त्र जेन हवय ठंड के कपड़ा पहनावत हंव, तो ओला भी मैं खरीदे रहे हंव। अउ ये है मोर बेटा के जो ब्लूटूथ, ओला मंगा रहिस हे, तो एला आप ला दिखात हंव, कैसे लगिस हे आप मन कमेंट करके जरूर बताहा। फिर यहाँ पे जेन हवय ना प्रसाद लेके आए हवय, तो का का प्रसाद हे, एला भी मैं व्यवस्थित रूप से जेन हे अपन पूजा घर में डिब्बा में साफ सुथरा करके रख देत हंव, ताकि जब मैं ह कुछ नहीं बना रहा तो ये भोग के लिए भी मैं ह चढ़ात हंव। तो यहाँ पे किशमिश लेके आए हवय, ये देखव आप मन ह, अउ लेके आए हे संगवारी हो। वैसे तो लाते रहिथे, जो भी मैं मंगाथंव ना, वो ला देथे पूजा के सामान में। यह एक काजू, किशमिश अउ काजू अउ इलायची दाना, तो अलग-अलग प्रकार के जेन हे, अलग-अलग मैं भोग लगाथंव। अउ कान्हा जी के लिए मिश्री के भोग लगाथंव अउ दही अउ मिश्री जेन हे एक साथ डाल के मैं कान्हा जी ला खिला देथंव। तो ये है भोलेनाथ के लिए, माता रानी के लिए। तो चलो फिर, अउ ये है केला, तो फल वल भी खिला देथंव मैं ह। वैसे घर में दाल चावल सब्जी जो भी बनाथंव, ओला भी खिलाथंव, तो मोर मन ह जेन हे ना बहुत ही अच्छा लगथे, है ना। तो चलो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस हवय कमेंट करके जरूर बताहा। तो सब ला बढ़िया से व्यवस्थित रख के दिए हंव, तो अच्छा लगिस वीडियो ला लाइक, चैनल ला सब्सक्राइब करिहा। तो मिलबो अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।